भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। भोला जी के बगिया भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया के जे बोवेला हरी हरी भंगिया के जे बोवेला हरी हरी भंगिया के मेहंदिया के गाछ हो भोला जी के बगिया के मेहंदिया के गाछ हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। शिव जी जी बोल हरी हरी भंगिया। शिव जी जी बोल हरी हरी भंगिया। गौरा मैया में हदिया के गाछ हो भोला जी के बगिया। गौरा मैया में हदिया के गाछ हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया के जैसी जेला हरी हरी भंगिया के जैसी जेला हरी हरी भंगिया के मेहंदिया के गाछ हो हरी भोला जी के बगिया के मेहंदिया के गाछ हो भोला जी के बगिया। भोला जी जैसी चले हरी हरी भंगिया। भोला जी जैसी चले हरी हरी भंगिया। गौरा में हदिया के गाछ हो भोला जी के बगिया। गौरा में हदिया के गाछ हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया के जे पिएला हरी हरी भंगिया के जे पिएला हरी हरी भंगिया के रचेला में हदिया हाथ हो शिव जी के बगिया के रचेला में हदिया हाथ हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। भंगिया भइल कचनार हो भोला जी के बगिया। भोला जी जी पियल हरी हरी भंगिया। भोला जी जी पियल हरी हरी भंगिया। गौरा मैया रचेली में हदिया हाथ हो भोला जी के बगिया।
कर दुलरुआ हनुमान जी शिव चर्चा में आवा। अंजनी के लालनवा हनुमान जी शिव चर्चा में आवा। अंजनी के लालनवा हनुमान जी शिव चर्चा में आवा। अंजनी के लाल राम के सेवकवा। अंजनी के लाल राम के सेवकवा। सीता के दुलरुआ हनुमान जी शिव चर्चा में आवा। सीता के दुलरुआ हनुमान जी शिव चर्चा में आवा। अंजनी के लालनवा हनुमान चर्चा में आवा। बड़ा निक लागे हाथ के गोदनवा। बड़ा निक लागे हाथ सोने के गदवा। पहिरेले लंगोटा लाल हनुमान जी शिव चर्चा में आवा। पहिरेले लाला लंगोटा हनुमान जी शिव चर्चा में आवा। अंजनी के लालनवा हनुमान जी शिव चर्चा में आवा। अंजनी के लालनवा हनुमान जी शिव चर्चा में आवा। गरवा में सोहेला तुलसी के मलावा। गरवा में सोहेला तुलसी के मलावा। सब दुष्टन के काले हनुमान जी शिव चर्चा में आवा। सब दुष्टन के काले हनुमान जी शिव चर्चा में आवा। अंजनी के लाल हनुमान जी शिव चर्चा में आवा। हे शिव शंकर के अवतारी हमके राम से मिला दो। हे शिव शंकर के अवतारी हमके राम से मिला
के बोलाइब लखन के बोलाइब राम के बोलाइब लखन के बोलाइब वीर बजरंगी के संगवा में शिवा चर्चा कराइब आंगनवा में बीरा बजरंगी के संगवा में शिवा चर्चा कराइब आंगनवा में कृष्ण के बोलाइब राधा रानी के बोलाइब कृष्ण के बोलाइब राधा रानी के बोलाइब ग्वाल बाल सुदामा के संगवा में चर्चा कराइब आंगनवा में ग्वाल बाल सुदामा जी के संगवा में शिवा चर्चा कराइब आंगनवा में हरिंदर के बोलाइब नीलम के बोलाइब हरिंदर के बोलाइब नीलम के बोलाइब सब शिष्या के संगवा में शिवा चर्चा कराइब आंगनवा में सब शिष्याला के संगवा में शिवा चर्चा कराइब आंगनवा में पहिले में दया मंगब दूसरे में चर्चा करब पहिले में दया मंगब दूसरे में चर्चा करब तीसरे में करब गुरु के चरणवा के शिवा चर्चा कराइब आंगनवा में तीसरे में करब नमन गुरु के चरणवा के शिवा चर्चा कराइब आंगनवा में शिवा चर्चा कराइब आंगनवा में शिवा चर्चा कराइब आंगनवा में शिवो चर्चा में आइले गणेश हो चर्चवा बड़ी नीक लागेला शिवो चर्चा में आइले गणेश हो चर्चवा बड़ी नीक लागेला बरमा जी आइले विष्णु जी आइले बरमा जी आइले विष्णु जी आइले कैलाश छोड़ी आइले महेश हो चर्चवा बड़ी नीक लागेला कैलाश छोड़ी आइले महेश हो चर्चवा बड़ी नीक लागेला शिव चर्चा में आइले गणेश हो चर्चवा बड़ी नीक लागेला देवघर से बैजू अइले उज्जैन से महाकाल जी देवघर से बैजू अइले उज्जैन से महाकाल जी काशी नगरी से आइले नारेश हो चर्चवा बड़ी नीक लागेला काशी नगरी से
कन्हैया अइले पर्वत से हनुमान जी, अवधा से अइले अवधान रे से हो चरचवा बड़ी नीक लागेला। अवधा से अइले अवधान रे से हो चरचवा बड़ी नीक लागेला। सियो चरचा में अइले गणेश हो चरचवा बड़ी नीक लागेला। कलकत्ता से का